ये चलत हे धड़ाधड़ मेकअप। आज डांस होने वाला है और डांस के बारे में सबको जानना था कि अमलेश नागेश इतना भव्य डांस करता है कि पता नहीं चलता डांस। अगर ये मैं बंद कर दिया तो उसको पेमेंट आया। देख सकत हो कैमरामैन यहाँ पर हवय और यही सब। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ सबो संगवारी मन ला। जैसे कि संगवारी हो, हमन कल आ गे रहेन दल्लीराजहरा, यहाँ होत रहिस अमलेश भैया के नया मूवी के शूटिंग गुइयां के, ठीक है। तो वहाँ आए रहेन अभी हमन और अभी जस्ट होटल से आए हन तैयार वैयार होके और अभी हमन निकल गए कार में, जस्ट आए हन वाला में और अभी चलत हन हमन शूटिंग लोकेशन में, ठीक है। आप मन ला देखे मिलही शूटिंग लोकेशन में सब स्टार कास्ट मन से मिलाबो, बातचीत करबो, कैसे शूटिंग है तेला देखबो, कतना कन हो गए है, का का होने वाला है, सब ये वीडियो के माध्यम से आप मन ला देखे बर मिल जाही। तो वीडियो में बने रहा, काफी ज्यादा मजा आने वाला है। त संगवारी हो, ये हरे लोकेशन और अभी सब स्टार कास्ट मन आ गए हैं। यहाँ पर आज होने वाला है गाना के शूटिंग, ठीक है, गुइयां पिक्चर के गाना शूटिंग होने वाला है। और अभी हमन लोकेशन में ये देख सकत हा, एक कुछ रनवे टाइप के बनाए गए हवय ये लोकेशन में। सो यहाँ पर होने वाला है शूटिंग, क्योंकि देख सब के सब आ गए हैं दे। चला आप मन ला दिखात हवन। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज हमन आए हैं दल्लीराजहरा के एयरपोर्ट, जो पुराना एयरपोर्ट है, वहाँ शूट चलत है हमर, और हमर पूरा टीम आए है, मोर भाई बहिनी मन ह, मोर सेटिंग मन ह। तो आज डांस होने वाला है और डांस के बारे में सबको जानना था कि अमलेश नागेश इतना भव्य डांस करता है कि पता नहीं चलता कि डांस कर रहा है कि नहीं। तो आज वो करने वाले हैं। आज होगा टेक नहीं, रिटेक होगा। और दिन भर चलेगा। आज नंदू सर, हाँ, नंदू सर, please, come। NTR। गर्मी बहुत ज्यादा है। साथ में, हाँ, सबसे पहली काम कर रहे हो, मैं, क्या बोलते हैं सर वाला? महुआ झरे। महुआ झरे। मोर ना पूरा वाट लगे रहा है। महुआ पूरा झराई दे रही है। गोड़ हाथ कांपत रहा है, बड़ जान कैमरा लगे रहा है। तो नंदू सर ना मोला साइड में लेगिस कोना में और बोलते कि नमस्ते बेटा, ऐसे करके। बहुत अच्छा ना, जो होथे ना, उत्साह बढ़ाथे। तो पहला बंदा है जो मोला इसने कर रहिस हे, और ओकर बाद मोटिवेट अंदर से करिस के लिए। हाँ, तो बहुत अच्छा। ओकर बाद तो बिकट झराया। झराया। तो भैरा काका ल भी डांस करवा दे। नहीं बेटा, भैरा काका डांस तो लोग कोई कॉपी नहीं कर सकते। तो ये यही लुक में अभी है कि ये नहीं, नहीं, ये तो ये मोर बर्बाद है। बर्बाद कर दी मतलब। ये कल के कॉस्ट्यूम हरे। त ये जतका जन दिखत हे, सब आसपास में सेल्फी ले बर आहे का? ये ऑटोग्राफ ले बर आहे मन? तो नहीं, आपके नहीं, पिक्चर बर? ए मन हाँ, साथ में काम करूँ, इकर साथ में मैं, हाँ। अच्छा। और सब अच्छा, उनकर साथ में आप काम करू? हाँ, मैं इकर मन से काम करूँ, सौभाग्य है कि इकर मन से मैं डांस करे, बस सीखूँ मैं। बहुत जन से, बहुत दूर से आए हैं। बहुत जन से पहली बार मिला था, बहुत जन से बहुत पहले मिल गया। हाँ। तो देखते हैं। ठीक, का होथे? का होथे? बने रहिए, ब्रेक के बाद मिलते हैं। शाम के मिलथन सीधा के। यहाँ पर सब शूटिंग के तैयारी चलत हेवय, देख सकत हो, और अमलेश भैया मेकअप वगैरह चलत हे और पूरा सब स्टार कास्ट मन हवय। आज गाना के शूटिंग होने वाला है। बोलो गणपति महाराज की जय। बोलो हर हर महादेव की जय। तो संगवारी, यहाँ पूजा पाठ हो गए कल लगभग, और अब शूटिंग चालू होने वाला है। सो यहाँ पर सब स्टार कास्ट मन तैयार हो गए। आज जैसे कि बताए, आज गाना के शूटिंग होने वाला है करके। चला तो वीडियो में बने रहा, काफ़ी ज़्यादा मजा आने वाला है। संगवारी हो, ये शॉट अभी बस के ऊपर होने वाला है, देख सकत हा। बस के ऊपर में गाना वाला सीन करही अभी। चला देखथन, ये कैमरा वैमरा पूरा सेट होत हवय। और डांसर वांसर मन सब चढ़ गए हैं। ये देख सकत हो, कैमरामैन यहाँ पर हवय और ये सब यहाँ चली। ये बस है, बस, और बस के कंडक्टर भी बने हैं दे। कंडक्टर साहब हे। कंडक्टर साहब पूरा टिकट विकट काटही ये दे। टिकट विकट सब रखे। त रायपुर के कतना टिकट भैया? कहाँ से कहाँ चलत हे? कहाँ से? 50 रुपये, भारी सस्ता टिकट हे, 50 रुपये रायपुर के। 50 रुपया? हाँ, बस अपन ऐसे ना। 5 साल, 10 साल पीछे चले गए। हाँ। तो अभी गाड़ी कहाँ से कहाँ चली? रायपुर के जगह? बालोद से रायपुर जाही सीधे। बालोद से रायपुर। पेट्रोल पंप के मैं मेंबर हूँ ना, ये काट दे। पेट्रोल का सस्ता पड़त कहि दे। तो संगवारी हो, शूट चलने वाला है यहाँ पर, सब ऊपर चढ़ के हवय। सबके सब पिक्चर के शूटिंग देखे आए हवय अमलेश नागेश के। अगर ये मैं बंद कर दिया तो उसको पेमेंट आया। तो संगवारी हो, फाइनली हमन आ गए होटल में। एक्चुअली आज जल्दी शूट हो गे रहिस हे, क्योंकि आज अमलेश भाई थोड़ा तबीयत खराब हो गे रहिस हे, क्योंकि बहुत ज़्यादा धूप करत रहिस हे यार। मतलब इतना धूप में भी शूट करत रहिस हे बस ऊपर में, है ना नरेश भैया? तगड़ा वाला धूप करत रहिस हे, उतना में करत रहिस हे ना, गर्मी बहुत तेज है। बहुत तेज गर्मी करत रहिस हे, वजह से ना जल्दी पैकअप करिस हे, थोड़ा तबीयत उबीयत भी खराब हो जात रहिस हे, तो ये वजह से। तो फाइनली अभी हमन आ गए अपन रूम में, होटल में। तो ये वीडियो ला यहीं पर खत्म करथन। I hope ये वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही। संगवारी हो, वीडियो अच्छा लगिस होही, वीडियो लाइक कर दे, चैनल पर नया है तो चैनल ला सब्सक्राइब करके बेल आइकन बटन ला प्रेस कर दे। फिर मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय छत्तीसगढ़।